संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। मैं वीडियो डाले रहेंव ना कि बाबा दरबार धनोरा में 13 जुलाई के गुरु पूर्णिमा के कार्यक्रम होथे कहिके, त मैं हा वासु भैया अउ वैशाली भाभी के संग में गे रहे हवं धनोरा। अउ उहाँ संगवारी हो, मोला बड़ा सुंदर से देखो मोमेंटो गिफ्ट करे हवय, एदे मोमेंटो दे हवय, अतिथि सम्मान, अतिथि के रूप में बुलाए रिहिस हवय। गुरु पूर्णिमा अउ स्वर्गीय परमानंद कठोलिया जी के पुण्यतिथि रिहिस हावय, जेकर श्रद्धांजलि के अवसर में ये कार्यक्रम रखे गे रिहिस हावय, तो ये मोमेंटो दे हावय। अउ संगे संग में एक बहुत सुंदर से गिफ्ट दे हावय। संगवारी हो, वो गिफ्ट हरे, ये देख सकत हो, ये गिफ्ट मोला मिले। चलो संगवारी हो, एकर ओपनिंग करथन आखिर। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, एदे बहुत सुंदर से साड़ी रिहिस हे गिफ्ट मा। त मैं हा जतेक भी बाबा दरबार धनोरा के आयोजक परिवार हे, खास करके बाबा जी ला मैं बहुत ज्यादा धन्यवाद देना चाहत हूँ कि ओमन मोला अपन कार्यक्रम के एक छोटे से हिस्सा के रूप में शामिल करिस हावय। तो सबो आयोजक परिवार ला भी बहुत ज्यादा धन्यवाद हे, आभार हे। जय सिया राम।